मखसूस सीटूं तहरीक इंसाफ खे ॾियण बाबति फ़ैसिलो कालअदम करार। सुप्रीम कोर्ट मखसूस सीटुनि बाबति नज़रसानी जूं समूरियूं दरख़्वास्तूं मंज़ूर करे वरितियूं। सुप्रीम कोर्ट मखसूस सीटुनि बाबति नज़रसानी केस जो फ़ैसिलो महफ़ूज़ करे छॾियो। जस्टिस जमालुद्दीन मंदोखेल जो चवणु आहे त मखसूस सीटुनि बाबति फ़ैसिलो कुझु देर में ई जारी कयो वेंदो। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त 5 ॾींहनि जी जंग खां पोइ साबित थी वियो त भारत पाकिस्तान खां केतिरनि ई शोबनि में पोइते आहे। भारत पाणी रोकण ऐं दहशतगर्दीअ जूं धमकियूं ॾेई रहियो आहे। सिंतास मुआहिदो क़बूल न कयो वियो त पुछड़ीअ सबबि 6 ई दरियाहनि पाकिस्तान जी मिल्कियत हूंदा। भारतीय वज़ीर आज़म नरेंद्र मोदी नए नस्ल खे पाणी जी जंग में फासण चाहे थो। 5 जंगनि ऐं सिफ़ारती कोशिशुनि खां पोइ कश्मीर आलमी मसइलो बणिजी चुको आहे। जॾहिं मोदी चवे थो त सिर्फ़ गोली खाओ त भारतीय माइंडसेट समूरी दुनिया साम्हूं अची वञे थो। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप ऐं भारत जा जियो पॉलिटिकल दोस्त बि कश्मीर खे आलमी मसइलो सम्झी रहिया आहिनि।